रैबार वर्ष दरातलो वादावर याद होका रैबार वर्ष दरातलो वादावर याद होका राजी का नाराजी होता किसावर याद होका रैबार वर्ष दरातलो वादावर याद होका रैबार वर्ष दरातलो वादावर याद होका राजी का नाराजी होता किसावर याद होका रैबार वर्ष दरातलो वादावर याद होका रैबार वर्ष रैबार वर्ष दरातलो वादावर याद वर्ष दरातलो वादावर याद होका रैबार वर्ष दरातलो वादावर याद होका राजी का नाराजी होता किसावर याद होका राजी का नाराजी होता किसावर याद होका